प्रेम री महत्ता अपरंपार है और अथाह है। प्रेम जको करे वो जाणे। सच्चा प्रेम अगर हो तो वो उसकी कीमत कोई आंक ही नहीं सकता और कीमत लगा ही नहीं सकता। एक पुराणो दूवो भी है प्राचीन के प्रीत पुराणी नह पड़े, जे उत्तम से लग, 100 बरस जल में रहे, तो पत्थर ही तजे न अग। चकमक होया करे, जिने रगड़ने हूँ आग निकले, उने अगर आप 100 बरस तक पाणी में भिगोय दो, मोंने घाल दो, पाछी काढ़ो, रगड़ो तो आग ही निकली। जणो दूवो है कि प्रीत पुराणी ना पड़े, जे उत्तम से लग, 100 बरस जल में रहे, तो पत्थर ही तजे न अग। एड़ो एक वृत्तांत है, मैं पहला भी एक ऑडियो बणायो हो कि प्रेम की महत्ता क्या है। एक हिरण और हिरणी दोई कोंकड़ में जावता और प्यास हूँ विकल होयोड़ा। आगे गया तो वहां देखियो एक थोड़ो खुणचियो पाणी पड़ियो। उण पाणी ने देख ने हिरण जाणियो कि वो पाणी एक रे पीवण ने हीज जान बचावण हारू है, तो मारी हिरण की पी ले तो इणी जान बच जाई। हिरणी भी आ ई जाणियो कि पाणी थोड़ो है और मारो हिरण पी ले तो इणी जान बच जाई, हूँ मरूं तो मरूं। इण चक्कर रे मोंने वो दोई पीनो कोनी और वे दोई मर गया। और अठीनो जिण टाइम वे मरियोड़ा पड़िया हा, अठीनो पिणियारियों आई जावती, वो देखियो कोई शरीर रे माथे घाव नी, दोई मरियोड़ा पड़िया। जणो एक सखी एक प्रश्नात्मक दूवो कह्यो कि खड़ो न दिसे पारधी अर लग्यो न दिसे बाण, मैं थने पूछूं हे सखी, ओ किण विध तजिया प्राण। पारधी शिकारी का पर्यायवाची है कि नी तो कोई शिकारी ऊबो नी और शरीर माथे कोई घाव है, ए सखी, ए मरिया तो कीकर मरिया? जण दूजोड़ी सखी इणो उत्तर दियो कि जल थोड़ो और नेह घणो, लग्यो प्रीत रो बाण, तू पी, तू पी केवतां, दोनों ही तजिया प्राण। जल तो थोड़ो और हेत घणो हो, नेह घणो हो, प्रेम घणो हो। जल थोड़ो नेह घणो, लग्यो प्रीत रो बाण, तू पी, तू पी केवतां और दोनों ही तजिया प्राण। तो साहब, ये प्रेम की महत्ता होती है, जानने वाले ही जान सकते हैं। धन्यवाद।